ناظرين عثمان ساهوڙي ۾ احساس ڪفالت سينٽر تي ڪٽوتي جاري آهي پر انتظاميا نوٽيس ناهي ورتو، ڏسون ٿا ثناء الله ٿيٻو جي هي رپورٽ. جي ناظرين ان وقت اسان موجود آهيون عثمان شاهوڙي احساس ڪفالت سينٽر ۾، هتي آهن ايجنٽ مافيا جيڪي اها سرگرم ٿي چڪي آهي، انهي حوالي سان هتي مستحق عورتن کان اسان ڳالهه ٻولهه ڪنداسين ته انهن جو وڌيڪ ڇا چوڻ آهي. लुका हम 500 लेवेंगे, हमने 500 देने करे, फिर बोला कि हम 1000 लेवेंगे, फिर इसने मौका नहीं लगा, इसने हमारे तो पैसे नहीं दिए। गरीब अचन था खाली वञन था धिकियो कढन, खुशामत वारा हो वठियो पैसा 1000 रुपया 500 उन्हनि खे मिले थो। अगर पैसा हुकूमत हमें दे रहे तो मुल्ला नहीं दे रहे, ऐसी तो बात नहीं है। 8 दिन हो गए हम लोगों को, अगर नहीं देता है बोलो हम नहीं देंगे, हम नहीं। कटे 500 उनके 11,500 ॾिना, असां पाण ॾिठा। ओए भाई ॾिठो आहे समो हिननि ॾिना, असां पाण ॾिठा। हा शाम जे माल पहिरियां वारा ॾिना, हा असां पाण ॾिठा पर्ची हिते असांजो कार्ड वठी असांखे चए हिते वियो तव्हांखे पैसा खणी आणी ॾियां, ईअं करे असांखे असांजो कार्ड ठला ॾिना, जंहिंखे 500 ॾिना उनखे पैसा मिलिया। सिफारत हर माण्हूअ खां 500 रुपया वठियो, उन्हनि खे अॻवाणी ॾीनि पिया, असांखे ॿुट चवंदा त 500 रुपया ॾियो, असीं ग़रीब नथा ॾियूं, उनजे करे असांखे बंदि करियो वेठा आहिनि। पिया वठनि, पहिरीं 500 ॾियो, तंहिंखां पोइ हाणे माण्हू ॾीनि पिया, अंदरि वञनि पिया। सुबुह जो आई आहियां, चांहि पी रखो पी आई आहियां, हाणे वेठी आहियां। पंहिंजी पंहिंजी मायुनि खां मिलनि पिया, असांखां त रोज़ असीं अचूं वरी वापसि वञूं हलिया, रोज़ असांखे कोन था मिलनि, छा कयूं असीं? असांजो नाभिन लठनि सां असांखे कल्ह बि कढी, अॼु वरी वठी आयूं, अॼु बि कढी। हिननि जो ॾाढीअ वारो चए थो ॿाहिरि निकिरो, ॿाहिरि निकिरो सभई, न त लठ मायुनि खे बि हथ में, पाण खे बि हथ में, सभिनि खे कढियो मोकिले थो। यहाँ से लेकर वहाँ जाता है, वहाँ से लेकर वहाँ जाता है, वहाँ से हमारे इतने इतने बच्चे हम घर छोड़कर सुबह से हम आए हुए हैं, हमें 7 दिन है हम आते जाते हैं। मौलवी क्या कहता है? मौलवी कहता है जाओ जाओ पैसे नहीं है। पर खां बि सॾु करे था हलिया, हिते जेका बीठा आहिनि उहा बीठे आहे। सुबुह खे असां सवेरियूं आहियूं, हिकिड़ो चांहि जो कोप पी सवेरा सी में आया, इहे बीठा आहियूं। 4 ॾींहं थिया आहिनि असीं रुलूं पिया, बेनज़ीर जा पैसा असांखे मिलनि ई नथा, छा करियूं असीं? ग़रीब आहियूं, तारीख़ कमायूं, तारीख़ खाऊं, असीं असांजा कपिड़ा ई फाटी विया आहिनि। पंहिंजी 4-4 मायूं कढे वञनि था, असांखे जेको लेन लॻाए पछाड़ि जो असांजे मथां माण्हू रवनि था कनि। इहो मसइलो आहे, असीं 7 ॾींहं डोड़िया आहियूं, केरु गुवारो कोन थो करे, रुॻो सिफारत पई हले, असां ग़रीबनि कहिड़ो ॾोह कयो आहे? हिते हुकूमती का सहूलियत कोन्हे का, मतलब जी कोरोना लॻी पई आहे, माण्हुनि जे हथु धोइण जो को तरीक़ो हिते को कोन्हे को। वॾी ॻाल्हि इहा आहे, छो बीमारी लाइ हुकूमत हेतिरो कुझु करे पई न, त छो हुकूमत इन्हनि माण्हुनि लाइ कुझु छो कोन थी करे? रोज़ 2-2 हज़ार रुपया ख़र्चु करे, महिरबानी करे असांजी गुज़ारिश इहा आहे त हिते डिवाइस।